प्रभु के पावन चरण कमल के कथा प्रसंग में आपके बीच में जावन। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। भज लेवव राम रमैया, कलयुग के पार लगैया। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। सिहावा मा सिंगी ऋषि अउ सबरी शिवरी नारायण। सबरी शिवरी नारायण भैया, सबरी शिवरी नारायण। राजिम के गा राजीव लोचन छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। छत्तीसगढ़िया गायन भैया, छत्तीसगढ़िया गायन। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। दू चारे दिन जिनगानी, झन करबे गा मनमानी। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन जी मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन हो मैना पिंजरा। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। उड़ जाही एक दिन गा मैना पिंजरा ले। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। लखन सिया रामचंद्र की जय। बोलो अम्बे मैया की जय। मानस के अगाध श्रद्धा और भक्ति के रसपान पियइया श्रोता समाज, नगरी के पावन भुइयां में बहुत अच्छा मानस महोत्सव सम्मेलन के आयोजन रखे गे हवे और हर साल भगवान के कथा ला रख के धर्म के बहुत अच्छा प्रचार प्रसार करथे, एकर बर धन्यवाद। और हमू मन ला बलइस, हमर वाणी ला पवित्र करे के मौका दिस, आयोजक समिति ला और आपके नगरी के पावन भुइयां के समस्त जीव ला हमर डहान ले कोटि कोटि सादर प्रणाम करत हन। आप जम्मो झन ला राजहंस मानस परिवार, ग्राम सोनसाय टोला, अम्बागढ़ चौकी, जिला राजनांदगांव के मानस मंडली डहान ले घलो सादर नमन हे। कथा सुने बर जब बैठना, तो दू चीज ला छोड़ देना, एक मैं जानत हूँ, एक मैं जानत हूँ और दूसरा अहमता। मैं जानत हूँ कहना अहमता और ममता ओला कथे जे तन बैठे हे अउ मन के ठिकाना नहीं हे। तन बैठे हे जरूर, लेकिन मन के ठिकाना नहीं हे। अउ जब मन कथा में हे, तब तो जीवन अच्छा हे, लेकिन कथा सुन के मन ह नइ हे ना, तो कथा सुने बर आहे, खुद कथा बन जथे वो। कथा सुने ल जाना, कथा कहना भी बड़ा विचित्रता हे। आप मन के यहाँ सब कथा होत होही, मोला प्रसंग ओसने मिले हे कथा के। मैं ज्यादा बेर आपके बीच म, मैं सीधा प्रसंग में जात हूँ। कथा होथे आपके यहाँ, पति पत्नी बइठे रथे, अब भगवान सत्यनारायण के कथा होए के बाद में सब कोई कूट के पाँव परथे, तब पूछथे माई पीला, "कथा में ते बइठे रहे का?" कथे, "त हव।" "कतिक जान ले बइठे रहे?" कथे, "त कथा में मैं हर 4 घंटा ले बइठे रहे हंव।" "एक बात बता, ते 4 घंटा ले कथा में बइठे रहे, त 5 मिनट घलो तोर ऊपर कथा बइठिस का?" त वो कथे, "हमर ऊपर नहीं बइठे, हम ओकर ऊपर बइठे रहेन," कथे। अउ तोर ऊपर जे दिन माने कथा बइठ जही ना, तो समझ आ जही। भगवान शंकर जी पार्वती ला बात बतात हे कि देख पार्वती, भगवान के कथा सुनना अउ सुनाना बड़ा मुश्किल के बात हे कथे, वो पहित के बात हे। अउ आज तो गा अइसे हो गे हे कि भगवान के कथा सुनाना, कहना बिल्कुल बड़ा मुश्किल के बात हे। भगवान के कथा कहना सुनाना एक अइसन बात हे। हमर गुरुजी कथे कि नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर कथे। नरिहर ला नीछ ले अउ पानी में फोरे के बूता कर। ये नरिहर नी फूटे ल धरे, पानी में नरिहर नी फूटे। असने भगवान शंकर पार्वती ल कथे कि पार्वती, भगवान के कथा मैं सुनात हंव। हुरहा पार्वती के नजर ह भगवान शंकर के नरी में जे मुड़ी के माला पहिर रहे ना, तेला देख परिस ओ। भगवान शंकर ला पार्वती कथे कि भगवान, एक बात बताओ, ये जो नरी में माला पहिरे हो आप मन, ये माला पहिरे हो आप मन, ये काय कथे? भगवान शंकर कथे, नहीं पार्वती, जान दे, एला सुन के का करबे तेहा। नहीं भगवान, बताओ छे, ये पहिरे हो ना, बड़ा अलकरहा दिखत हे, मोला तो बिल्कुल अलकरहा दिखथे। आप ला अच्छा माला पहिरते हो, मोंगरा फूल के, गुलाब फूल के, गेंदा फूल के, अच्छा माला पहिरते हो भगवान, मोला बने लागतिस, मगर तुमन अलकरहा मुड़ी के माला पहिरे हो ना, ये ठीक नहीं लगत हे मोला। भगवान शंकर कथे, बतहूँ ते तोला दुख होही। कइसे दुख होही? पार्वती, ये जो मैं पहिरे हों नरी में माला हे ना, ये जो मुड़ी के माला हे, जेला देखत हस ते ह ना, ये तोर मुड़ी के माला ए कथे। पार्वती कथे, मोर मुड़ी के माला ए? हाँ, ये तोर मुड़ी के, ये जतिक मुड़ी हवे ना, ये तोर ए। तब मैं तो जियत हों भगवान, वही तो सबसे बड़े बात हे ना, जियत हस तिही हा। अउ मैं हर अमर हों, मैं अमर हों, मैं नहीं मरों। जब भी तोर साथ में मोर बिहाव होही, ते मरत जास, तोर मुड़ी ल निकालों अउ माला पहिरथूं, अउ मरस, ते फेर मुड़ी निकालों, फेर माला पहिरों, अइसने मरत जास अउ मैं तोर मुड़ी ल पहिरत जावों। पार्वती, काबर तोर बिगर मैं रेहे नइ सकों पार्वती, विही पाय के हर जनम में तोर मुड़ी ल मैं पहिरत जथों। पार्वती सुनिस कथे, अरे बाप रे, धन्य हे प्रभु, अतिक मया हवय ना, हाँ? एक काम काबर नइ करो त? कथे, का काम? मैं कभू मत मरों, तुहरे सही महूं रहंव। एक धोमा मुड़ी ल काबर तुम माने पहिरत रहू, ओसने कर देव न महूं ला कथे। पार्वती कथे, एक धोमा मेहर जन्म लेथों, फेर मरथों ना, तेकर ले एक काम करो कि महूं ला अमर कर देव। भगवान शंकर कथे, अमर करे बर अमर कथा सुने बर लगही तोला। अमर करना हे तो अमर कथा सुने बर लगही। अउ कथा सुनबिस ना, एक घांव के घटना बिल्कुल मोला याद हे, कथा सुने बर, कथे कथा सुने बर सुनात हों, बइठ कथे। भगवान शंकर पार्वती ला बइठारिस, अउ ओकर फेर जनम के बात ला, पिछले जनम के बात ला बताथे। तेहर अउ जनम में सती रहे, राजा दक्ष के बेटी, दक्ष माने हुसियार के बेटी, अउ हुसियार के बेटी हर अच्छा घर ससुरार जथे। ते ससुरार आय, एक दिन के बात ए, झुरझुर झुरझुर पानी आत रहय, हम दुनों झन बइठे रहेन सती के साथ में। अब भगवान शंकर सती ल कथे, सती, ये समय भगवान के कथा सुने ल जतेन का? सती ल मन में शंका होगे, भगवान, तुमन सबले बड़े हव, संसार ले महादेव हो, अउ तुमन ल घलो सुने के जरूरत पड़त हे। भगवान शंकर कथे, "सती, ये समय समय के बात हे, अब तोला कथा सुने ल जाना हे तो चल, महूँ सुने बर जात हों।" सती मन में कथे कि ये कथा सुने ल जात हे, एकर नाम महादेव हे, त जे सुने ल जात होही, तेकरो ल बड़े होही। चल भई, कहिके भगवान शंकर के साथ में दोनों झन कथा सुने बर जात हें। भगवान शंकर बइला म बइठ गे गा, बइला ल धर्म कथे जी, अउ धर्म म बइठ गे, विश्वास ह शंकर धर्म हे, माने विश्वास हे अउ बइला धर्म हे। धर्म के चार चरण हे, सत, दया, तप अउ दान। तीन ठन गोड़ टूट गे, एक ठन रहि गे कथे, माने कलयुग में, ओकर नाम हे दान। पूजा पाठ उरक गे, तप जप ह उरक गे, आराधना उरक गे, योग मिलन उरक गे, ए दान भर बच गे कलयुग में। जेहर अपन 100% के धन ले 15% दान अगर करथे, त ओकर धन ल पवित्र माने गे हे। ये कलयुग के प्रमाण हे। काबर? भगवान शंकर जी खुद बइला म बइठ के जात हे, अउ माता माने सती के काय, ओह जगदम्बा हे। दोनों झन जात हे न, शक्ति अउ शक्तिमान, दोनों झन जात हे भगवान कथा सुने बर। त ओकर सवारी काय? बघवा। बइला अउ बघवा में ददा ह बइला म बइठे अउ दाई ह बघवा म बइठे, बड़ा विचित्र बात होथे ना। दोनों झन बइठ के जात हे, देखो इकर परिवार ला देखो, ददा बइला म बइठत हे अउ दाई बघवा म बइठत हे। थोड़िक दूरिहा गिन ना मन तीर में, तहन दोनों झन एके ठा खूंटा म बांध दिन, बघवा अउ बइला। बइला बघवा ल पूछथे, "बने बने गा?" त बघवा बइला ल पूछत हे, "बने बने जी बइला?" ओ कथे, "हव भइया, कांदी भूसा चलत हे आजकल।" बघवा ल कथे बइला ह, "ते बने बने जी?" "सब बने बने हे जी, फेर हाड़ा गोड़ा नी मिलत हे आजकल, बड़ा विचित्र म फंस गे हंव, माता जी के साथ में हंव ना।" अइसे कथे। देखो कितना एकता हे इकर में, श्रद्धा अउ विश्वास, शेर अउ बइला, कितना एकता रहिस हे जी तइहा जमाना में। ये परिवार शिव के मने पूरा। अउ आज के युग में देखो भला, ओ पहीं तो बघवा बइला के एके म पटे, आज तो कुकुर बिलई के नी पटे, यहाँ तक ले कुकुर कुकुर के नी पटे। बहुत झगड़ा होथे दुनिया में। मैं पूछे हंव मोर गुरुदेव ला, सबसे ज्यादा झगड़ा ह कोन होथे? त किहिस, बेटा, कुकुर मन होथे कथे। बर्दाश्त नहीं होय अपन सगा ल देखथे तहन। अब मैं केहेंव, सबले ज्यादा ये दुनिया में एकता काकर हे? त कौआ मन के हे कथे, ओमन बांट के खाथे। कौआ मन ह कभी एके झन नहीं खाय ओमन। अब भगवान शंकर गिस जी, अब भगवान शंकर अउ सती दुनों झन कथा सुने ल जात हें। अब कथा चलत हे, मैं बोलत हंव, मैं भाखा बोली, मोर टाइम टाइम पर निकलत हे, वायुमंडल में जात हे। 88,000 मुनि जंगल के बीच में बइठे हें, पंडाल गड़े हे। भगवान शंकर कोई ल कहीं नहीं किहिस, सती ल कथे, "चल, चल तिया," माने वो कथा चालू हो गे हे। काकरो करा अइसे चुप्पे नी बइठना, अलग में बइठबो, हमला देरी हो गे, चल कहिके भगवान शंकर अउ सती दुनों झन बइठ गे। भगवान शंकर आँखी ल मूंद लिस, सुर सत्यम लग गे, आत्मा परमात्मा में लग गे। सुनना ते ओसने सुनना चाहिए, सुर सत्यम में, आत्मा परमात्मा में बिल्कुल सुनत हे ध्यान लगा के। ओतकी जान भगवान शंकर के नरी के सांप हा फन काट के पब्लिक के बीच में अइसे रह रहा हे। कथा कहने वाले के नाम का हे कुंभज ऋषि, अगस्त मुनि। वो कथा ल कहाथे, आँखी ल मूंदे हे। भगवान राम के 24वां अवतार में से सातवां अवतार राम के अवतार हे, नारायण के। भगवान जंगल में विचरण करत हे, "लखन सिया रामचंद्र की जय।" अइसे कहिके हुरहा सांप ल देख परिस, अइसे फेन काटे रहय। वो कथे मुनि ह, "अरे बाप रे, मोर पंडाल में हा दे, बड़े जान शिव जी आहे।" सांप के मतलब होथे काल, अउ ओला नरी में अउ लगाए तेकर नाम काय महाकाल। ये महाकाल आहे, बिल्कुल दर्शन करना हे कहिके वो कुंभज ऋषि रहय ते कथा कहत रहय ना, ओला छोड़ के "लखन सिया रामचंद्र की जय" अइसे कथे, अउ उठ के अपन गद्दी ले धीरे धीरे भगवान शिव अउ सती बइठे रहय ते ढन जात हे। बिल्कुल उतर के जात हे। सती कहत हे, "ये दे, ये दे आत हे, कथा कहने वाले कोन जनी दई, ये दे आत हे, ये हमरे ढन आत हे, ये दे बिल्कुल आत हे।" भगवान शंकर ला देखथे, "ये दे तोरेच करा आत हे, हमला का करना हे, ओकरे बर उघरा आय हस तेहा। कुर्ता कपड़ा ल पहिर ले केहेंव त नी पहिरे, दुंग दुंग ले उघरा हस, तेल फूल ल चुपर ले केहेंव, ते राख ल चुपर के आत हस। ये दे कान पकड़ के उठही, हमला का करना हे?" अइसे कहते हे, कहते हे, कहते हे, अउ वो मुनि जी जाके भगवान शंकर के पाँव में धड़ाम से गिर गे हे। जब गिरिस ना, जय हो सच्चिदानंद, जय परमात्मा, जय हो भगवान, अइसे कहिके पाँव में गिरिस त सती कथे, "अई, एला तो मैं हा अलग सोचे रहेंव, ये तो यहाँ दुबड़ी गिर गे।" शंकर बिल्कुल चुप्पे हे। ये पाँव में गिरे हे, पर शंकर सुनत हे, वो चुप्पे हवे। सती कथे, "शंकर।" शंकर कथे, "तंग मत कर।" काहे? ये सुते हे ते? हाँ, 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 खुशी रहो, खुशी रहो, आनंद रहो, जय हो, जय हो। ले जाओ, अपन अपन काम ल करो, ले जाओ। मुनि जी रिहिस ना, त उठ के चल दिस हो। सती कथे, "अई, यहाँ कइसन हे दई? यहाँ कइसन हे? हमर ददा बताए रिहिस हे बेटी, नानचुन रेहेंव त, देख, कथा कहने वाले सबले बड़े होथे। सुनइया मन ओकर पाँव परथे केहे रिहिस हे। अउ आज उल्टा देखत हंव, यहाँ तो कथा कहने वाले हा सुनइया के पाँव परत हे।" भगवान शंकर ल कथे, "शंकर जी, ये त अलकरहा होगे।" भगवान शंकर कथे, "का होगे?" "ये पाँव पर दिस ना आपके, तो बने करिस ना, पाँव पर दिस, तोला कोई अड़चन हे?" "हाँ, हे ना, मैं आज ले सुने रहेंव कि सुनइया हा, माने कथा कथे तेकर पाँव परथे, लेकिन ये तो कहइया हर सुनइया के पाँव पर दिस।" देखो, मुनि अपन काम करत हे, मुनि के काम मनन करना, ऋषि के काम रिसर्च करना, संत के काम हित करना, महात्मा के काम जोड़ना, अइसे होथे। त एक बात कथों तोला, कथे, "का बात?" "अपन काम ला ये करत हे, तोर काम ला ते।" "का काम ला करों मैं हा?" "त ये एक बात बता, ये कइसे आपके माने पाँव ल परिस हे हा?" त कथे, "अपन काम ला करत हे ना, मैं भगवान हों, अपन जगह में हों। वो कहने वाला हे, अपन जगह में हे, वो संत हे, वो ज्ञानी हे, वो अपन जगह में हे।" देखो, बड़ा विचित्र समझना हे एकरा। वो पाँव काबर परिस तेकर बात में बतात हे, अपन काम ल वो करिस, काबर ओकर काम हे प्रवचन करना, अउ हमर काम हे सुनना। मान ले जी, कोई पंचायत के सरपंच ह अपन काम ल करही नहीं, पंचायत के अधिनियम के जो भी लागू होही, ओला पंचायत के माने सरपंच ह ए करथे, ले काकरो घर बिहाव होथे, काकरो घर शादी होथे, अउ ते कबे सरपंच के माने सगा मन बर लाड़ू खंगे, सगा मन बर लाड़ू खंगे, त वो सगा ल सीधा भेज देबे का, जा सरपंच करा सील मोहर मार के दिही, मोला चार ठन लाड़ू मिले कहिके, वो दे दिही सरपंच? अपन काम ल वो करही। ये पाय के शिव कथे, तोर काम ल ते कर, अपन काम ल करिस, लेकिन मन में भ्रमित होगे, मोह उत्पन्न होगे कि ये पाँव काबर परिस। भगवान शंकर बड़ समझाइस, लेकिन समझे नहीं, उठ गे, कथा घलो उरक गे, वो सुनबे नहीं करिस। भगवान शंकर कथा ला सुनिस तो कथा के बारे में जानिस। सती माता देखो, प्राकृतिक जीव अउ ईश्वर, बड़ा विचित्रता होथे। माता सती हे तेहर भगवान शंकर ला पूछथे, "भगवान, एक बात बताओ, ये तुंहर पाँव परिस तेकर नाम का हे?" कथे। तब वो बतइस, ओकर नाम हे कुंभज। जे पाँव परिस तेकर नाम हे कुंभज। कुंभ माने का होथे? घड़ा, गगरी। अज माने का होथे? ओकर बेटा। गगरी के बेटा ल का कबे? अतिक बल्ला ठेकवा। कथा कहने वाला ठेकवा, अउ सुनइया समुद्र हे, त उल्टा पुल्टा लागबेच करही। माता सती के मन में कुदुर बुदुर होथे, समझ नइ आथे, अउ जाथे, पाँव काबर परिस, ओकर घटना हे, ओला पाँव काबर परिस, एकर पाँव काबर परिस, अउ धीरे धीरे जाथे। भगवान शंकर जी राम के कथा सुने हे अउ राम ल पाए बर जाथे। एकर मन में मोह रूपी हे, अउ ओकर में राम ल पाए बर हे भइया। आओ चलन आगू डहा का होथे, लखन सिया रामचंद्र की जय। पे रेंगे बर हावे बड़ दुरिहा गा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। ओ, आ, हो, हो। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। जिनगी के रद्दा खोदरा डिपरा, देख सुन के पाँव ला मड़ाबे। देख सुन के पाँव ला मड़ाबे, देख सुन के पाँव ला मड़ाबे। मुड़ी मा पाप के हे बोझा, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। मुड़ भसरा तैं हा गिर जाबे, मुड़ भसरा तैं हा गिर जाबे। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। माया म संगी झन भुलाबे, रेंगे बर हावे बड़ दुरिहा, रेंगे बर हावे बड़ दुरिहा। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान शंकर और सती दोनों के दोनों जात हे जंगल के बाते, और जंगल के बाते जंगल ले कथा सुन के आत रहे। भगवान शंकर कथा सुने हे तो राम के प्रति प्रेम हे, और जे कथा सुनथे ते जानथे कि राम कहाँ हे, परमात्मा कहाँ हे। बताए रहे मुनि ऋषि जी हर भगवान के कथा ला शंकर जी अपन हृदय में धारण करके कहत रहे कि हे भगवान, इही जंगल में आप मन विचरण करत हो प्रभु, इही जंगल में आप विचरण करत हो। हे परमात्मा, आप दर्शन कर लेते हो परमात्मा, एक कनी आपके दर्शन हो जाए प्रभु। अइसे कहिके भगवान शंकर मन में सोचत रहे। जिन खोजा तिन पाइयाँ गहरे पानी पैठ, बगुला बिचारा क्या करे रहे किनारे बैठ। भगवान के मन में, शंकर जी के मन में राम ल मिले के लालसा हे, अउ राम ल मिले के लालसा हे। राम भगवान जी हर सही में लक्ष्मण के साथ में सीता ला खोजत, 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 खोजत विचरण करत जात रहय। भगवान बिल्कुल शंकर जी देखत रहय, हे भगवान, हे परमात्मा, आप जात हो भगवान, आप जात हो, बार-बार देखत हे भगवान शिव ह, इही परमात्मा, इही मोर नारायण, इही मोर ईश्वर हे। हे भगवान, का करों कहिके अगल-बगल ल देखथे तो सती रहय। सती ल कथे कि फेर एकर मन में शंका उत्पन्न होही, अउ मोर राम जी जात हे, अउ मोर भगवान ला पाँव नी परहूँ, त उहू नी बने। कइसे करना चाहिए? ना तो छोड़त जाए बने, ना तो जोड़त बने, कइसे कर जाए? भगवान शंकर कथे, कुछ भी हो जाए, अब मैं पाँव परहूँ कथे। अब भगवान शंकर रहय तेहर, उही करा राम ला दुरिहा ला देख के उबड़ी गिर गे, जय सचिदानंद जग पावन, जय हो भगवान कथे। फेर सती देखथे भगवान शंकर ला, ये दे फेर गिर गे हे उबड़ी। सती कथे, का होगे तोला? नंगत भांग धतुरा ल पिए हस, नशा होगे का? अलकरहा परे हो भगवान। शंकर जी उठिस अउ कथे, जय हो भगवान, जय हो। सती कथे, कौन ला जय हो कथो आप? काला कहत हो आप मन? अरे सती, बड़ा विचित्र बात हे ना, अब तोला कइसे बताओं मैं? वो जात हे ते हर भगवान हे। कोन भगवान हे वो जात हे ते ह? मैं उंकरे पाँव परे हों। सती कथे, कहाँ हे वो जात हे तेला देखो दे। सती देखिस, अच्छा, वो जात हे ते मन भगवान हे। हाँ, वो दू झन जात हे लइका मन ते भगवान हे। भगवान शंकर कथे, नहीं, नहीं, लइका उइका मत कहो मन ला, परमात्मा हे वो। नहीं, नहीं, वो जात हे ते मन भगवान नो हे। नहीं, भगवान हे भाई। हे भगवान, मैं का बताऊं, नान नान लइका के पाँव पर देव, अउ जाके मैं बताहूं सब करा, मोर सहेली मन करा, त का कही मोला? भगवान नो हे। नहीं, भगवान हे। अच्छा, ये बात बता, कथे, सती बइठ गे अड़िया के हे। अलकरहा होथे जी, कभू कभू तीन चीज ह आदमी ल झुका देथे कथे। तीन चीज ह मनखे ल झुका देथे। कभू कभू दाई मन जब भड़क गे ना, त अलकरहा हो जाथे। हाँ, ये मान के चलो, तीन चीज झुका देथे। एक झुकाथे नारी, अउ एक झुकाथे नरी। ए नारी तीन ठन हे, एक ठन एदे ल कथे घलो नरी, ये कहीं गड़बड़ होई तहन झुकी जबे। एला कथे तीन ठन नारी कफ बात पीत के, यहू गड़बड़ होही तहन झुकी जबे। कभू दाई मन नंगत डरवही तहन झुकी जबे। ये तीन चीज ह झुकी जथे। बइठ गे, सती माता बइठ गे, एकदम घेक्खरही मार के बइठ गे। ते बताबे तभेच बनही। भगवान शंकर कथे, चल ना वो, भगवान हे कथों ते नो हे, ते बता, ओकर पाँव ल काबर परे तेला बता। देख, पाँव परे के झगड़ा चलत हे। कथा सुने ल गीस, त वो ह तोर पाँव पर दीस। देख, कथा सुने ल गेन, त वो ह तोर पाँव पर दीस, अउ ते रस्ता रेंगत रेंगत लइका मन के पाँव पर दे कथे। बड़ा विचित्र होथे गा, कभू कभू दाई मन ह उल्टा पुल्टा करथे। हमर घर सियान दाई कहय, बेटा का करबे, नारी मन में एकाध घांव उल्टा पुल्टा हो जाथे बेटा। एक झन बहुत दिन के बाद ए नवा नवा गौना आए रहे रे, त एक झन नवा बहू आए रहे, उल्टा रहे कथे। त मैं केहेंव, कइसे उल्टा रहे दाई, मुड़ी खाल्हे डहर रहे का? त कथे, ना, ना, ओसन नइ रहे, उल्टा गोठ ल समझे ओह कथे। त बिहाव करके लइस घर में दमांद ह, त ओकर सास बता दिस, देखो दमांद बाबू, हमर बेटी उल्टा समझथे, उल्टा उल्टा मने बोलहू कथे। त ठीक हे कथे। त ओकर हे माड़े रहे संदूक ह, कपड़ा धरे के बेग ह माड़े रहे, त अब बिदा होगे, अब दुनों झन जाना हे, त ओ का कहत हे ओकर आदमी ह, बेग ल नी धरते का, तब धरिस वो। उल्टा रहे वो। अब मोटर के तीर में गिस, नी चघते का, तब चघिस वो। घर में आइस, मुहाटी में खड़े होगे, घर में नी निंगते का, तब निंगिस वो। अइसे उल्टा उल्टा चलत रहे। नी रांधते का, कहे त रांधे, नी खातेन का, तब खाए। एक दिन ओकर मइके ले चिट्ठी आगे, कुछ दिन के बाद में मइके ले चिट्ठी आइस तहन ओकर आदमी कथे, "तोर मइके ले चिट्ठी नी आहे कथन ना," अइसे कथे। उल्टा कहाथे ओला, "मइके ले तोर चिट्ठी नी आहे कथन ना," त वो कथे, "नी पढ़ के सुनाते का?" अइसे कथे। अब वो सुनाथे, सुनत रह, "तोला तोर मइके में तोर दाई नी बलाहे कथन ना," अइसे कथे। त वो कथे, "हम नी जतेन का ना," अइसे कथे। कुल मिला के जाना हे, अइसे चलत हे ओकर।